आप सबो ला कोक क्रिएशन राजनांदगांव के तरफ ले जय जोहार हे। मोर सौभाग्य हे कि मैं नंदगइहा हरव, नांदगांव के माटी म मैं खड़े हंव, ये मोर बहुत बड़े सौभाग्य हे। मैं धन्य हंव, मोर माँ बाप धन्य हे जो मोला जन्म दिस और परमानंद मौनी के सानिध्य में मोला कलमकारी करे के सौभाग्य मिलिस। मौनी बाबा ला आप कलाकार मन समस्त जानत हो। स्टेशन पारा एक ख्याति प्राप्त 16 खोली के टीम राधेलाल यादव के माध्यम से बहुत अरसे से मोर सतीश रगड़े साथी रिहिस स्कूल जीवन से, है नी? ये धरा ला मोर कोटि कोटि अभिनंदन हे, प्रणाम हे, वंदन हे। रचना के बारे में आप पूछो महोदय जी, दिलीप कुलदीप जी, रचना लिखे के समय अइसे लगथे, जेला लिखत हस ते आघू म रहिथे। मैं रधिया बर लिखत हंव, छीते बर घोरेंव रंग ला, छीते बर घोरेंव रंग ला, मोर मन घोरा गे रे, मोर मन घोरा गे रे, होरी म गोरी रधिया कहाँ लुका गे रे, होरी म गुम, होरी म मोरी रधिया कहाँ लुका गे रे। इन भावों में ही डूबना ही कलमकारी है। जो कलमकार डूब नहीं सकता, वह लिख नहीं सकता। आपको समय समय में मीरा बनना पड़ेगा, राधा बनना पड़ेगा, रुक्मणी बनना पड़ेगा और स्वयं को परमात्मा किशन बनाना पड़ेगा, तब आप फाग की रचना कर सकते हो, अन्यथा फाग का रचना करना असंभव है। ये मेरा मत है, है ना? क्योंकि हमारा जीवन परम आनंद ढूंढता है और वो परम आनंद हमारे अंदर में छुपा है। हम जाते हैं कहाँ राजिम, हम जा रहे हैं कहाँ केदारनाथ, हम कहाँ जा रहे हैं बद्रीनाथ, हम जा रहे हैं रामेश्वर, वहाँ क्या ढूंढ रहे हैं? परम आनंद, परमात्मा को ढूंढ रहे हैं। लेकिन परमात्मा कहाँ है? हमारे अंदर, जिसको हम कहते हैं मृग की कस्तूरी, वह कस्तूरी हमारे पास है, हम भटक रहे हैं मात्र। आपको अंदर आत्मा में ढूंढना है परमात्मा कहाँ है। आप ही राधा हो, आप ही रुक्मणी हो, आप ही 16,108 गोपिकाएं हो, और आपका मन जो बोलता है वह मनमोहन है, जिसे आप समझ नहीं पा रहे हो। ये मैं नहीं कहता, मैं बोलूंगा तो आप बोलोगे ये विद्वत्ता की बात कर रही है। मैंने इसको अनुभव किया है कि वास्तव में परमात्मा मेरे अंदर में छुपा है, जिसे मैं लिखता हूँ और आप लोग उसका रस का स्वाद लेते हो और मुझे सम्मान देते हो। ये मेरा सौभाग्य की बात है। इतना बोलकर मैं अपनी वाणी को विराम दे रहा हूँ। जय हिंद। मया रंग धरे हे मयारू, वो गीत के रचनाकार आदरणीय हमर भैया जी हवे। और बहुत सारा गीत जेला कांतिकार्तिक जी आप सब साउंड में सुनथो रोज, ए पूरा फाग में सुनहू, ओकर बाद जस गीत में नवरात्रि के समय सुनहू, वो सब्बो गीत के रचयिता आदरणीय श्री हमर मौनी लाल जी। कल या परसों आही गीत, वो गीत हे, कजरेली टूरी रेंगत मटकाए कनिहा, मरुआ मा चूरी चमके, मरुआ मा चूरी चमके, झुलाए बइहा। कजरेली टूरी, होय, होय, कजरेली टूरी रेंगत मटकाए कनिहा। हो रे हो, हो रे, हो रे, हो रे, हो रे, हो रे हो। ये सब आपके आशीर्वाद हे, लाड़ दुलार के खेल हे, जो अच्छा से अच्छा गीत लिखथन आपके लिए। आप समाज, श्रोता समाज हमला साथ देवत हे, एकर लिए कोक क्रिएशन राजनांदगांव आपके धन्यवाद ज्ञापित।